तेल पियावन भैया कहाँ जात हवा ससुरारी का मर्दवा बड़ा नया नया पहले बाटा। नहीं बेटा बाजारी जाथिला तनी तबीयत खराब रहे ससुरारी ना जाथिला बाबू। हे रिक्शा वाला रोकले का बाटा मर्दवा रोक के बतिया था माने के बहुत लेट होता भाई तनी जल्दी बगन पहुँचा दा माने के जाए के बा कहीं। अरे मर्दवा तू कैसन बात करत बाटा सवरिया वरिया भर ले तब न चलो हम सोचे नहीं चाचा हो सकेला जाते इनके बैठा लेवे यही पे। हे रिक्शा वाला एकदम पगलाइल बाटा काम मर्दवा टेम्पुआ फाड़ के बैठे बा का में तू बताओ इतना तनिक जगह लौकत बा में बैठाव गत बाटा। कहो चाचा चले के बा हो खरियाने ले जात बा टेम्पो चले के ओखत बैठ जा। अरे भैया हमके तो आजमगढ़ ले जाए के रहला। अरे भैया तो बैठ जा कहाँ टेंशन लेत बाटा खरियानी होते आजमगढ़ जाइब। तोहरे मर्दवा रिक्शा में ना बैठेला के पूरा गांव भर का बटोर के एमे भर लेत बाटा टेम्पो के नहीं डेरात बाटा की टूटी की का हुई मर्दवा इतना भरत बाटा भूसा में। अरे भैया काहे गुस्सियात बाटा हो गांव का ऑटो रिक्शा वाला बाटा यही तरह लेके जाला सभे यह नहीं ले जाना पूरा ऑटो वाले जितना बाटा ना सब ही का काम ही हवा। अरे तो चाचा तू ते नहीं के गाँव का हवा ते नहीं महीना बतियेबा इतना भूसा गाय में ही भरे के चाहिए। ये भैया तनी गाना वाना बजावा हो टेम्पुआ में। ठीक बा भैया अब गाना चलात बाटे घबरा तनिको नहीं लो।